म् अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु दत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु दत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्त अन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ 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 अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः म् अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः

श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु दत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्री गुरु दत्तात्रेयाय नमः ॐ अनादि अनंत शक्ति रूपाय श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः ॐ अणादि अनन्तशक्तिरूपाय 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 श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः